नैना, हाँ ए बहू। भीतरे हूँ, पड़ोसियां के जाकर ना बैठी जो चिल्ली मार मार के बोलण लाग रही। तो एक आवाज में आ जाया कर, क्यां में लागी रहे इसी? इतनी तू सेठाणी भी कोन्या जो आवाज मारते भाजी भाजी आऊं। हाँ मैम, बोल। एक तो जबान संभाल के बोल्या कर, समझ गई? बोलण का लक्षण ए कोनी कती भी। मैं तो न्यूए बोलूंगी, तेरे पे जो बिगाड़ा जा बिगाड़ ले। मेरा तो के लेगी बेटा, अपना उजाड़ के बैठ जाएगी। नू बता, रोटी बना ली के? यो ही काम मन्ने, रोटी बना के धर दूं। घर में और भी सौ काम हो हैं मन्ने, सारा दिन लागी रहूं हूँ। तो तू अकेली तो है कोनी। तो बना के खा ले अपनी रोटी। दो दो बहू हैं इस घर में, फेर भी मैं काम करूंगी के? मिल बांट के कर नहीं सकते थम? तो अपनी बड़ली बहू ने कह दे। क्यों, तेरे के हो रहा है? हाड़ पाट रहा है तो के? उसके के हो रहा है? सोण लाग रही कंबल ताणे। मैं करे जाऊं सारा काम, घेर का भी मैं करे आई। नौकर लाग रही हूँ थारी, ब्याह करके ल्या रहे हो? फिर घर के काम तो करने चाहिए, और जो घर का काम करे वो नौकर ना होया करे। यो काम मन्ने भी करया है। हाँ तो ठीक सै, बना ले फिर अपनी रोटी, और घर का काम भी तू खुद ही करया कर, जब नौकर ना होते तो। तेरी माँ ने यही संस्कार दिए हैं के, हैं? मेरी माँ ती जाण की जरूरत ना है, समझ गई? तेरे में खुद में तो हिम्मत है। के हो? मेरे मारण लाग रहा, अपनी माँ राण ते पूछ के हो रहा है। तेरे शर्म आवे, के बोले तू? तू मेरे मारेगा? देख, ए भगवान, बस प्रतीक, छोड़ दे। जमा तो बेटा। रुक जा, तू न्यू कोन माने। पीछे। बेटा। क्यों हो जा पीछे? तू मेरे मारेगा? रुक जा तू, जान तै मारूं मेरी सासू वाली। प्रतीक, तन्ने मेरी कसम बेटा। क्यों डांटण लाग रही है? इन्हें लाण तो दे मेरे हाथ, इन्हें कच्चे ना नहीं खाऊं तो। आए बहू, तू ये शर्म कर ले थोड़ी बहुत। क्यों कर लूं शर्म? तम दोनों माँ बेटा मेरे सर पाण लाग रहे, मैं तमने कुछ भी ना कहूँ, थारी मार खाती रहूं। उल्टी तो तू ही बोल रही थी, मन्ने रोटी की कही थी। ईब खा लियो पकवान, तमने बढ़िया आले पो पो देऊंगी। तन्ने खुआऊं और पकवान तो, माँ ने कसम दे थोड़ी ही। तू ना मेरे ते बस। माँ, रोक ले इसने, मर जाएगी मेरे हाथ नहीं। वो तो टाइम बतावेगा, कौन मरेगा, कौन जीवेगा। ए बेटा, जा, भीतर जा। आपणे ने साम लेना है, मन्ने भीतर भेजे, देखिए ना इसी। देख ले माँ कितनी बोल रही बिया। कोई ना, एक जे छो में हो ना, दूसरा भी शांत हो जाना चाहिए। कितना शांत हो है? मैं तेरी माँ सूं, तेरा बुरा ना चाहती, मान लिया कर मेरा कहना। मान तो ली, और कितनी की मानूं? बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। घर की रोटी अच्छी कोनी लगदी, जेल की रोटी खुआ द्यूं, गली पाणी आली दाल, बुढ़ापा में अच्छी कोनी लगदी आड़ की। तो कर के दिया हमने, नू बोलण लाग रहा जो तू। तो या छोरी पिटवा दी तने, शर्म लिहाज सै के ना किमे तेरे पल्ले, धोरे खड़ी हो कने। तो मौसी पिटवा दी, इसने छोरा पीट दिया और मेरे भी मारे हैं इसने तो। इसने रहण दे माँ, पहले तो छेड़ेगी और फिर इसमें कमी काढ देगी। ये काम की तो कहूंगी। तो काम के हराम दे भी कह सकै है, पर ना तू तो आठा ठकावे है। तै चौधर के फार्म की ऊपर है, चुप कोन रह सकती तै? हाँ, बताओ कोनी चुप ना रहती। इनकी हकीकत ना बताओ इनकी। कमी लकड़ा माई बे, जहाँ छोट है। मेरी छोरी का हाथ लगाण की कोई जरूरत नहीं है, रुक जाए, बता दी है, और ना तो देख लिए, मेरे तो बुरा कोई नहीं होगा। अपनी बेटी के संस्कार। अरे, ये मार, क्यों के? मार, मार, मार ना। पर ठीक है। ना मारी बे। तो यो कोई ना के करो था मैं। तो सही करे लाग रहा है, मेरी छोरी चून की बन रही है। लेर जब पट दे ही मार दे तू। क्या मेरी माँ का मारे थी? इसका बाप सर पे कोई ना तो क्या, बेवारसी थोड़ी सा या। अरे मारे सब की मैं सुन दे जी, मार लो रिया। कितना जी तक कोनी मारे? बेटा, डर जा रे। तो सुन ले। बता दी है। तू रुक जा, गिंडू और मारूंगा लात। अरे। मार के मारे। शर्म कर ले किमे थोड़ी बहुत है, साथ तेरा पल्ला है। अपनी बेटी की बात मान के ने उड़ा के बोलने लगे। पहले बात तो पूछते भाई, गलती किसकी है? ना मेरी बेटी ने पीट दे कोल्हू में का। या कसूरवार सा, तेरा छोरा तो जमा शरीफ सा। हम इसने कोनी पीट दे, पूरे कुण में पीड़ा है। मौसी, ताड़ बात ने सुलझाना ही है, कुल जाने। मैं तो 20 बार समझा गई इसने, इब तो उलझाने आई सूं। रुक जाओ जी, कम तै कम नू तो सोच लो। अरे मर्द पै हाथ कौन ठा करे? कौन कहा तने मर्द पै हाथ ठा दिया? तू मर्द कोने के इस घर में? या तो लुगाई ने को डटता ना तू। आपका धणी का मार गया। के बात है? अगला मन्ने जान तै मारना हो रहा था, नू घेटी बोच रहा था मेरी, धक्का तो जम मारया मन्ने। तो लड़ाई क्यों करो थे? बात रोटियां की थी। इसका तो सींग जाम रहे हैं के काट के। तू रहण दे, घणा सिफारशी ना बने। घाट तो तू भी कोने, जब इतना बड़े कुणबे की मेर आवे है। बेटी, थम दोनों छोरी शरीफ आ री सो, इन्हें जब बात आवे है। ना तो इन्हें टूक भी ना देवे ना। शरीफ ये कोनी, म्हारे कुणबा शरीफ है जो इस घर में आ गई है। डट जा, शरीफ है। सुणे, शरीफ कोनी ने, हम म्हारी ले जावांगे। ओ बेटा, बात सुण, किसे गलती हो चाहे ना हो, मैं माफी मांगू हूँ जी आप तै, आगे तो कोनी होगी इसी बात। कै एक बार माफी मांगोगे जी? मेरी छोरी ने मार के गेर देंगे। जिस दिन तै ब्याही थी ना, उस दिन के हम तो यार आवां, रोजाना तू माफी मांग ले है। मैं काम धंधा करूं कि मेरी बेटी ने संभालूं? कौन है मेरा कमानिया? यो एक बेलात का है, काम धंधा यो करदा ना, मेरी तो आसंग भी ना थी। बात सुणो जी, यो रोला ए नू बढ़ रहा है, ये फोन कर दे हैं अर आप भाज आओ हो। तो ना आवां तो थारा बरगे न्यू कह दे बेवारसी, थारा आगा आग ना पाछा पूला, कौन है तमने संभालनिया? तम तो मदारी का खेल बना रख्या, ले तीसरे दिन का ड्रामा। सही। शर्म होया करे, कोनी होंदी? सही कहा बाबू, संभाल्या करो, इनकी हालत देखो। तन्ने भी बनाऊं हूँ मैं, ठीक है। माँ, मन्ने तो कुछ भी ना कही, इसकी माँ भी आते मेरे मार लगी। अरे यो तो है शेर खान। ये चोंच ने बंद रखा कर थोड़ी ही। और तू भी सुन ले, किमे नहीं बोलेगी आज का पाछे। इनका घर सै जी, किमे करो चाहे ना करो ये। दो रोटी सुथरे ढाल मिला है ना, वहाँ खाई जाओ। ठीक सै जी, हम तो सां गरीब आदमी, मेरी बेटी ने टिक लेण दो आड़े, बसा लेण दो अपना ढूंढ, मेरे तो रोज रोज कोना भाजा जांदा। मौसी, तू चिंता ना कर, इसका ख्याल मैं रखूंगी और दोबारा गलती कोनी होवे। माँ, चल, डॉक्टर कै भी चलना तन्ने। देख ले, तेरी बड्डी भाण बरगी है या। और बेटा, तू बता दे के चाहवे है? मैं तो किम्मे कोन चाहता, बस मेरी माँ तो फालतू नहीं बोले। कोई बात बोलेगी या, बोलेगी ये। ना माँ। जब बोलेगी ना, तो बटेऊ तै पहले मैं तेरे घेटी में गूठा दे के मार जाऊंगी। माँ, टेंशन ना ले, जब के तीन पांच करे सुथरा इलाज बांध दूंगा। फोड़ दिए इसका थोबड़ा जब बोला तो फालतू या। ना, ना, ठीक सै। तू भी थोड़ी शर्म करया कर, थारा बटेऊ सूं मैं। देख ले कितनी अकड़ में बोला ही बीबी। आ जा, जा माँ। कोई बात ना, ठीक सै बेटी, संभालिए इसने। चल, डॉक्टर का भी टेम हो है। ठीक सै जी। बात सुन ले, जबान नहीं काढेगा आगे तै। किमे बात होगी, मन्ने बताओगा। तो बाबू, इसने भी कह लो, मेरे एक लग पाछे पड़ के था मैं। मेरा जोर तेरे पर चल रहा है, इसने भी कह लो। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। बाहर तो बहुत बड्डा चौधरी बन रहा था, इब मेरे स्यामी तेरी जबान ना लिकड़ती। तो पागल, गलती थी उसकी, वा ए कहन लाग रहा था। तम बहुत बढ़िया, बहुआं ने पीटो भी और बहुआं की गलती बताओ। अच्छा, तेरे ती कत्ती पीट दिया हमने, नू बताइए। रहण दे, तेरा बस कोनी चालता, ना तो मन्ने तू घर तै काढ दे। तेरे दिमाग में जो फतूर बड़ रहा है ना, गंद, इन्हें काढ दे। यो गंद कोनी लिकड़े जब तक तम ना सुधरोगे। सुधरण ना हमने कर भी के दिया? तो करो के हो तम? किमे काम धंधा करते तो कोनी। तो छाती पे दाल पीसे जाओ बैठ कने। थम इस घर में करण के आ रही हो? काम नहीं करोगी तो और के करोगी? म्हारे जितना कोई काम लुगाई नहीं करती होगी। बाहर जाके देख, दुनिया के घरां में बड़ बड़ कने। अपने बूढ़ा बुढ़िया ने कोई चाय का कप भी देता हो, और हम तो भतेरी सेवा करां हां। किसकी सेवा करो? मन्ने दिखदा कोनी। या ए तो कमी सै तेरी, तेरा भरोसा कोनी। हम कितना धंधा कर लिया, तेरा कोई शान गुण कोनी, हरा तेरे माँ बाबू के। अरे तू रहण दे ना, कल सवेरे मैं भूखा बाणा गया था, तन्ने नू कह गया खेत में टिप्पण ले आई, वो ले आई थी। घर के काम कौन करे? अच्छा। तेरी माँ ठाली पड़ी रहे, तेरा बाबू ठाली पड़ा रहे, वो टिप्पण लेके नहीं जा सकते? अच्छा, वे बुढ़ापा में जाएंगे, हैं? नू कहा करे स्याणा, बुढ़ापे में जितना काम करे ना, उतना ही आदमी के हाड़ पैर खुल्या करे। आई समझ में? और जै इन्ने तू खाट पर बैठा देगा ना, तो खल खल करते मर जाएंगे ये। ये सारी उम्र काम ए करे जाएंगे के? 2 मिनट की सांस नहीं ले सकते बैठ के? ओहो, फिर मन्ने कित कह रखी है कि सांस ना लो? मैं तो चाहूँ सांस लेवें, खुल का काम करें, बढ़िया सांस आवे। तो एक काम कर, कोल्हू में पिड़वा दे इन्ने, तन्ने भी खुशी मिल जाएगी। ठीक सै स्याणा, सारी गलती मेरी है। मैं अच्छा कहूँ हूँ तो भी तन्ने भुंडी लागू हूँ, और भुंडा कहूँ हूँ मैं तो भी तन्ने भुंडी लागू हूँ। मैं कुछ नहीं कर सकती, ऊपर आला करेगा थारा भला। ईब तू करन ला रही है गलत बात है, ठीक है? गलत कर दिया मन्ने? और? के कर दिया? सही भी के कही तन्ने? तन्ने सारी उम्र मेरा गलत लग गया है और मैं तन्ने समझा नहीं सकती। तो मन्ने समझाने की कोशिश भी ना करया कर। तो टाल मारे, क्यों बेरा समय खराब करन लाग रहा है? आटा पीसना है, फिर रोटी नहीं मिले, फिर वो भूचाल आ जा थारे घर में, तेरी माँ रुक्के मारे गाल तई, ए बहू ने रोटी नहीं बनाई। अच्छा, मैं आया था, तन्ने बुलाया था अड़े? तो किम्मे होया हो? ठीक सै, पीस ले चून। ई मैं कती ना पीसती, तू पीसा खड़ा हो, आ जाओ रे ने। पीस ले। ना पीसूं। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। राम राम जी। राम राम। ठीक सै बेटी? खुश रहो। ठीक सूं। अचानक नू कुकर? भिवानी आ रहे थे, किमे काम? यार, घरां मिला ल्यो, मखा चाल फिर। बहुत अच्छा करया जी। कई दिन हो गए थे इसने भी आई। चलो थम बैठो, मैं किमे ठंडा ठंडा ले आऊँ हूँ। ठंडे की जरूरत है, आ जाओ ना। अच्छा, बटेऊ घर ना है। इब आया मैं 10 मिनट में। चाय पी लेंदे फिर, ठंडा के के जरूरत है बाबू? पी लो, इतने ले आऊँ हूँ। आए, तू छोरा ने क्यों कोनी लेके आई? मैं भी मिल लेती, कितने दिन हो गए। न्यू तो जी दवाई लेने खातर आए थे, वहाँ थोड़ी देर का काम से, उल्टे चले जावांगे। वो तो इसका मन था, मतलब मिलवा ल्याऊँ। और माँ, कई दिन हो गए थे मिले भी, और उसने क्यूकर लेके आते, सफर में दुखी हो जावे। हाँ, या बात भी ठीक है। चल कोई बात ना, रुकणा हो ना जब ले आइए। ठीक से। एक आधी बार आप गेड़ा मार दिया करो। के करूँ बेटा, टाइम ही कोनी लागे। इब घर में दोनों बहू है, अकेली भी ना छोड़ी जा। हाय माँ, एक महीना पहला तो तू न्यू कहती आऊंगी मैं, फिर तू भूल गई। फोन भी करया था मैंने तेरे धोरे, मखा आ जाइए। ए, यो घरवास सही सही होवे है, आगे आगे तने बेरा पाट जाएगा। गुंजन। आई। डिम्पल जी भी ना दिखे, ना प्रतीक दिख्या। जा रे बेटा काम पर दोनों जने। बेटी। राम राम। ठीक से बेबे? ठीक सूं। बेटी, कई देर होगी ना आए ने, देख रोटी राटी बना ले जाके ने। माँ, चाय बना के भी भेजी तो थी, और इतनी जल्दी ना रोटियां की भूख लागे है? तमन्ना, भूख लाग रही है के? ए, नू थोड़ी पूछ्या करे। कोई बात ना माँ, छोड़ दो। पागल हो रही है के? देख, इब रोटियां के लागेगी, जब किते जाके बनेगी कई देर में, इतना तो भूख लागी होगी। माँ, बात इसी है, मेरे अकेली के बस की कोन्या, वा दूसरी गट रही है के? वा क्यों ना बनाती? तो तन्ने अकेली ने कौन कह है? नैना ने अपना गैल लगा ले, वा बनवा देगी। आजा तमन्ना, चाल कर रोटी बनावांगे। ए तमन्ना के करेगी, थोड़ी देर खातर आई है या, इब चले जाए ये तो। क्यों माँ, तमन्ना रोटी कोनी खावे? हद हो रही है, जा बना ले। नू तो देख लिया कर, बटेऊ बैठा है। और तो बटेऊ ने शर्म आनी चाहिए थी माँ, दवाई देकर बाहर की बाहर चला जावे, पर ना, ये तो बेशरम हो बाड़े बैठ जा हैं। भाभी। रोज के चट्ठे पावे हैं, ये नू सोचे रोज जी हजूरी करेंगे, है ना? हमारा बेइज्जती करवाना ना रे, मेरा मन था, जद आ गई अड़े। माँ, कोने खाते रोटी राटी, हमने खा लिया था किमे। ओहो, कोई बात ना, जीजा बना के लेके आऊँ, तू तो घणी खार खा गया, बना ल्याऊंगा। माँ, हमने क्या बसण आना था, हम तो दवाई लेण आए थे और मन्ने ही तो जिद करी थी, अक चाल मन्ने मेरे घरां ले चाल। मारा के, हम तो इब चले जाएंगे सांझ ने। चले कोन जावांगे, आजा, खड़ी हो ले। किसी बात करण लाग रहे हो बेटा? कोई बात कोन जी, आप तो कोई नाराजगी कोनी है, हो जाएगा। बहू की साइड तो मैं माफी मांगू, पर नू ना जाओ। कोई बात ना माँ। आजा। मैं अपने घरां चालूं, अपना घर संभालूं, आप अपना घर संभालो। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। चाल चल, जाए रोए। यो तो जाए रोया सै। तन्ने के करे आज? मन्ने के कर दिया? और तमन्ना और बटेऊ आ रहे थे, उनकी रोटी कोन बना सको थे? ओहो, मेरा पति देव तो घर के ही बकाई में बोलण लाग रहा है। मैं किसे की बकाई में कोन बोलदा, लेकिन घर ना आया माणस की बेइज्जती नहीं करया करें। जब तू किसी ने बकाया ही नहीं, तो शाणा तेरे में इतनी हिम्मत क्यूकर आगी? अच्छा, मतलब मन्ने बेरा नहीं पटै, तै चाहे किम्मे करदी रहो। के कर दिया मन्ने? भाजगी किसे गेला, हैं? तेरा कान पे मारूंगा, कदे फालतू बोल दियो। आठ ठाण की ना सोचिए, ना हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। कदे घणा एंडी पाक रहे हो। तू घणी ना बोला, इबी भी कहूँ हूँ, पिटन मैं तो नुए बोलूंगी। रिश्तेदारां ने शर्म आनी चाहिए, रोज तीसरे दिन आके बैठ जा है, भूखे मरे के उनके खाण ना अनाज कोन्या? शर्म तो तन्ने आनी चाहिए। ले तो फिर, कोन्या आती मन्ने शर्म, इब आगे बता। इसने सर पर धर ले, होनी सर पर तो घूमण लाग रही है, इसने बाहर रह लेण दे, समझ गई? हद हो ली है, आए गया की इज्जत कर लिया कर। हद इब होई के है, जब हद पाऊंगी ना, तो घर में माणस नहीं पाऊंगे। तन्ने बताऊं, हद तो पार होण लाग रही है, सांस तड़का पकड़न लाग रहा है तेरे हाथ टूटण में। इतना बकबक ना करे, मेरे तो और भी काम सै ना, फेर नू कहेगा काम नहीं करया घर का। भाई करके खा ले, लेके दे दे, उसतै कौण जबर हो सै। बुढ़िया। बेटी, नू क्यूकर बोले तू? नू क्यूकर बोलूं? तन्ने मेरे लोग तै बात बताई थी के? तो बताऊंगी, छोरी आई थी, उनकी इज्जत ना करी तन्ने। क्यों, के इज्जत ना करी? चाय बना के प्या दी, रोटी बना दी, और माँ तू चाहवे के है? जब तो माँ ते बूढ़ी पा गई। अरे बस मेरे के कसर रह रही है माँ, मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं। कदे ना ठावा हाथ। ठा के दिखाऊं माँ? ठा दिया ना माँ? इब बोल। मेरे लोग ने सिखावा है, मेरे घर क्यां ने सिखावा है, तन्ने तो कती नासा डंडा दे लिया, मानती ए कोनी। बेटी, यो के करण लाग रहे हो? माता श्री, मैं तो वो ही करण लाग रही जो आपने मेरी गेल्यां करया है ना। चुप रह जाती तो ये रोला माचता ही नहीं। या इसे के लायक है बेबे, जो इलाज मेरे पे ना होया ना इसका, वो तू करण लाग रही है। हाँ तो कोई बात ना, हम तो अच्छा अच्छा का इलाज करते हैं, किस बात की टेंशन लेना है ना। इब देख तू, दे दनादन धन। आए, तम दोनों तो बहुत गंदी हो। मेरे बेटे का आगे तो इतनी अच्छी बणो और उनका पाछे तै मेरे साथ यो बर्ताव करो हो। भगवान तै डर लो किमे। ना तो वो राम नीचे उतर कै आता और ना हम तेरे बाल का डरते। माँ, बस तेरे बर्दाश्त कर लिया, पर इब कोनी करां। मार, मार बेबे। के करण लाग रही हो? हैं? जमा शर्म कोनी आती? पर जेठ जी, इनकी गलती कोनी, माँ की गलती है। तू भी चुप रह। देख लिया, के करण लाग रहे थे, के नहीं। हैं? के था यो? बताइए। बता, के था यो? तेरी माँ ने भी तेरा दुखी कर लिया हम। काम करते करते भी कमी। दुखी कर लिया तो पिटेगी? हैं? बताइए मन्ने, पिटेगी? अरे नू तो देख लो, इसकी उम्र के है और थारी के? अरे देख, थमने शर्म कोनी आई, ऊपर वाले में शर्म आ गई, इसकी भी आंख्यां में पाणी आ गया। थमने बस ने बेटा। भीतर ना मर ली, चली जा। तू क्या देखा है? तेरे तै न्यारी कहनी पड़ेगी। बेरा कोनी मेरे तै के गलती हुई है। मैं गलती मानूं मैं इसकी तरफ तै, जो इसने हाथ ठा दिया। ना बेटा, मैं तो नू चाहूँ थारा घर बसा रहे, पर बेरा ना किस माटी की बन रही है, मेरी अच्छाई तो दिखती ए कोनी इनने। माँ, इनने इनकी गलती कोन दिखे है, इनने चाहे कितना कह लो। ये बेशरम हो रही हैं, तौर तरीके कोनी इनने रहण के। कोई बात ना, इब कुछ ना कहिए, गलत कर रहा तन्ने थप्पड़ मार के। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। बाबू, मिस्त्री कदा होया, सारा सामान गिरवा लिया, 10 दिन हो लिए। फोन कर रख्या सै अगले धोरै, पर अगले नै टाइम तक कोन्या, तू ढूंढ ले कोई जाके। मन्ने ढूंढना पड़ेगा, दिख गया। बतेरे चौक पे बैठे रह सैं। संदीप। ताऊ राम राम। राम राम बेटा, आजा बैठ। राम राम। राम राम भाई, बैठ जा भाई। बैठे हैं, बैठे। के बात रे, कती याद ना आंती, गेड़ा ना मारता? ताऊ के करूं, दुखां नै तोड़ रख्या हूं मैं तो। के हो गया रे? हो गया के? नून तो मेरी माँ बीमार है, सारा हंडा ली, डॉक्टरां के समझ में नहीं आंदी। ईब जा रही है भाई मामा के, मेरे पे संभाल होंदी कोनी। अर नून तो उन छोरियां का दुख है। के हो गया? के हो गया छोरियां के दोबारा? ईब कई दिन होए जब गए थे मैं अर मेरी माँ, मारपीट कर राखी थी नैना गेली। आज सवेरे फिर फोन आया, नून तो गुंजन रोण लारी फोन पे, नून तो वा रोण लारी, कट्ठी रोवां थी। इननै भी संदीप कती छाती में पां लगा दिए। कई बार छोरी के फोन आ जा है, अक ले है बटेऊ पट दे ना मार दे सै। इब मैं तो बेसहारा हो गया, बाप होंदा तो आपे देख लेंदा इननै। वा माँ है, वा बीमार है, नू सोचे इनका कोई रुखाळा ए कोनी पाछे नै। ओ बेटा, न्यू कह के पराया मन ना करे, मैं खड़्या हूँ तेरे गैल हमेशा, चिंता मत ना करे। जब आस करके आया हूँ रे, न्यू कर ताऊ, तू चाल पड़ी बे। के करणा सै चाल के? समाधान यो काढणा है, अपणी छोरियां ले आवांगे, रोजाना हाड तो कोनी टूटेंगे। ढील देगा कोई फायदा ना है बाबू, छोरी ब्याह रखी, आपां नै बेच ना रखी, इतनी दुखी रखे हैं तू। चल देखांगे के समाधान तो करना पड़ेगा। एक बार चौधरी तै बात तो कर लूं के। बात करण में कोई फायदा कोनी, आमी सामी चलांगे ना, टकरावांगे उनते, जब उननै बेरा पाटेगा, शेर नै सवा शेर टकराया करै। फिर भी बेटा थोड़ी हलीमी राखिए, तेरा दिमाग इसा ऐसा है। हलीमी कमी कोनी अपणे में, कमी उनमें है। जब आपां दब गए ना, तड़कै फिर वही ड्रामा। चल तो, तेरे गैल दबे रह जाएं फिर आपां। मदारी वाला खेल बना रख्या, वो कोडे पर शुरू कर दे हैं। चल, चल ना, देखां के। अचानक सारे आड़ै के बात होगी जी? घणे भोले मत ना बणो। थारे घर में के चाल रह्या सै, तमनै बेरा ही कोन्या? जी, मैं तो गाम जा रहा था, इब आके बैठा हूँ और गेल गेल थाम आगे। थाम बता दो के बात सै। मैं बताऊंगा आपनै, एक हफ्ता पहले भी आए थे हम, मैं अर मेरी माँ, जब भी इननै यो ड्रामा रच रख्या था, आप धोरै फोन करया, आप बोले बाहर जा रहा हूँ, जब भी इनकै कन्नै मारपीट चल रही थी, अर आज भी या चल रही है। जुम्मा इसनै लिया था, रुक जा बेटा। ब्याह का सांस नहीं पाड़ेंगे। के बात हुई है? किम्मे बात कोनी जी, सारे राजी खुशी हैं। फिर इनका दिमाग खराब है के, अपणे घर नै आके बैठ गए? मैं तो के बताऊं जी, इनकी बेटी नै फोन तो और कुण बतावैगा? रोज रोज का सांग बणा रख्या तमनै यो। हम पागल हैं के? लेर तीसरे दिन यार खड़े हो जावां, चप्पलां तुड़ाण लाग रे। भाई। बस बेबे। आजा बस। चुप हो। रोवै ना, चुप हो जा। देख लो भाई, दोनों छोरी कुकर रोण लाग रही हैं। आंख्यां में तै आंसू कोनी डटदे। दुख सै जब रोवैं ये, टिकण कोनी देंदे। नेम बरगी बात सै जी, मैं तो जमा राजी खुशी छोड़ के गया था इननै। नेम का घट तू मैं, बाबू। रोजाना नेम होवै है। यो बुड्ढा झूठे नेम ठाण लाग रहा है। इननै ना मेरे बहुत भुंडी ढालां मारे। इसकी माँ नै मेरे बाल पकड़ के नै और इसके छोरे नै मुंह में थप्पड़ मारे, मेरा कान फूट गया। के बात जी? ना आंसू आण होती इनकी। तो बेटी, इसी बात थी तो मेरे धोरै फोन कर देती। अरे जब एक गैल गलती हो जाए, दो दो गैल न्यू होगा के घर में? मैं के सुणन लाग रहा हूँ यो? श्याणा, इसी कोई बात कोनी हुई। फिर ये झूठ बोल रहे दोनों जणी। या तो एक मिनट में भोली बन के दिखा देवे है, और थारे जाने के बाद इतनी भुंडी तरह मारे है, दोनों बार घेटी बोच देवे है। कदे छोटले नै बुलावेगी, कदे बडले नै। सही कहना ना। ना छोरी फालतू मान ली के तमनै? इनका इलाज बांधणा पड़ेगा आपां नै, दिख गया ढंग में। बेच कोनी राखी, ब्याह राखी है। जब पांच सात आदमी लेके गए थे तम। बेटा। बाबू, मेरा तो कान फूट गया, आवाज कोनी सुनाई देती मन्नै। बीबी बोले मेरा घर। अरे के चल रहा है इस घर में? चुप। चालै के था बाबू, मेरी माँ कै मारण लाग रही थी। देख। दोनों लाग के पीटी है। किसे का दिमाग खराब कोन्या, अर ना म्हारे बाळकां के इसे संस्कार है, अक बड्डा कै मारेंगे। ना आज तक पहले उलाहणा गया कदे। भाई, अपनी लुगाई कै मारण तो मैं सोचूं भी, मेरे पे भी हाथ आया आज तो, के मतलब था मेरे मारण का? ए, तेरे बाळकां के बराबर सै या, तेरी बेटी थी, मर जागी तो कुआ जोहड़ देख की। बेटी लगावै था ना, तो आड़ै आंदा ए कोनी तू, समझ गया? क्यों? थारे हाथ पटाए पट चाले जां, अर ये उल्टा जवाब भी ना दे। वाह! बाबू, तू पुलिस बुला ले, जब छित्तर लाग गए ना इन सारयां के, अपने आप बेरा पाट जाएगा इननै। ना, ना भाई। इस तरह छोरी दुखी करे आ रहे। हमने पुलिस ना बुलाणी, अर जब पुलिस आगी ना, तो म्हारी गाम समाज में के इज्जत रह जाएगी? फिर इनका इलाज नहीं करां के ढालां में? आए, ये इज्जत कोनी, रोजाना छीतण लाग री तम। तड़कै न्यू कहोगे गाम आळे, इनमें कमी है, जब पीटै हैं। देख और भी नै, इनके संस्कार है, घर नै पिटण लाग रही हैं, और फिर भी न्यू ना चाहती अक इनकी बेइज्जती बणे। मैं गलती मानू हूँ जी, और चारा भी कोनी मेरे पा, हर बार हाथ ए जोड़ू हूँ। आदत हो री हाथ जोड़न की तो, बेशरम आदमी हो तम, शर्म होंदी तो हाथ ए कोनी जोड़ो रे। कोई बात ना बेटा। बाबू, पर इन्हें समझा दो, आइंदा म्हारे ऊपर हाथ नहीं ठाऊंगे। और इसनै कह दे कि कसाइयां ढालां ना पीटै मन्नै। मन्नै क्यां नै हाथ लाणा है? मेरी बात पे फालतू ना बोल्या करो। आराम तै बोल रे। रिश्तेदार, समझ जा। आगे तै कोई जबान नहीं काढै इस घर में। अर बेटी, थम जिस ढाल रहो ना, रह लो। थारे ती कोई किम्मे कोनी कहै। कोई रोक टोक नहीं होणी चाहिए, बता दूं दोनों छोरियां ती। कोनी हो। और आगे तै कोई दिक्कत आवै ना, तो एक फोन मारिए, जब हाजिर हो जांगा। 112 लेके आवांगे इबकै। बस। बस, रो ना बेबे। जीव सुई बे। चल संदीप। ठीक है? आजा भाई। बाबू। नरक में ब्याह दी छोरी। कोई ना। दवाई दवा दी उसको। फोन मार दिए, जब ब्याह ले आए हम। चल। मैं भी चलूँ, दोनों इकट्ठी आ जाएंगी फिर। करवा दी होगी मेरी बेइज्जती। ये कोन देखी, इब एक बार ना पूछी अक हम जावां हां, टपर टपर चाल पड़ी। गलती में सांपी। आपनै विश्वास कोनी होता के? कोई बात कोनी, मैं तो न्यू ए कहूँ, झूठ की पैड़ ना होया करै, सच्चाई एक दिन स्यामी आवैगी जरूर। स्याणी, थोड़ा थोड़ा मन्नै भी आभास हो रहा है, फिर करां तो के करां? बाबू, बेरा के बात पुलिस आओगी, सारा कुणबा चाकी पीसेगा। बेरा के बात सै? ये तो आपकी बेटी की मेर ले ले हैं, अर तैं म्हारे सिर पर चढ़ जा है, हम आपे गलत हो गए। भाई, मन्नै थारे तै इसे संस्कार कोनी दे रखे के अपना घर बिगड़ै। जिबे हम बोलते कोनी, चुपचाप सां। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ, नुगरा माणस आंख बदल जा। स्याणी, भतेरा तमाशा हो लिया। नू बता दो थम, बसाणा सै के ना? क्यों, रोज का काम हो गया, गांव आळे पूछण लागे, थारे तीसरे दिन की पंचायत हो है, क्यां की हो है, हमने भी बता दो भाई। पहली बात तो गांव आळां का हमने ठेका कोनी ले रख्या, अर रही बात दूसरी, अगर तू नू सोचै मैं घर नै छोड़ के चली जांगी, तो हम कोनी जावां। तेरी छाती पै आड़े दाल पीसांगे। तो छाती पे दाल पीसेगी ना, तो एक काम कर ले, म्हारी घेट्टी में गूठा दे दो। इतना पाप मैं कोनी करूं। अरे पाप की बात भी तू अपणे मुंह तै करण लाग रही है। तन्नै सारा कुणबा परेशान कर राख्या है। मेरी बूढ़ी माँ, वा किसे नै किम्मे भी कोनी कहंदी, वा भी दुखी कर राखी तमने। ऊपरला देखण लाग रहा है, आग लागेगी, सड़ सड़ के मरेगी, अर फिर भी हम उन्हें रोटी नहीं देंगे। अबे बस, इसे बात बड़ा रोला माचा है, थम माँ नै किमे किमे कहो हो। ओ गूठे जोड़, तू बोलता हो अच्छा कोनी लगता, तू ये जबान ना बंद रख्या कर। ना, किस किस की जबान बंद करवाओगी तू? सबकी कर दूंगी मैं तो, दम सै मेरे में। हाँ, दिखण लाग रहा है, दादी है तू काम की। अरे तू नू बता, तन्नै रहणा हो ना तो रह ले इस घर में, ना म्हारा पैंडा छोड़ दो। क्यों छोड़ दें पैंडा? इसे घर में रहोगे और थारे पे जो बिगाड़ा जा, हमारे बिगाड़ लियो, समझ गए? प्रतीक, कोनी मानना भाई ये। जो बेरा ना मानना तो क्यों टाइम वेस्ट करण लाग रहा? किते जाओ थे के? लिकड़ क्यों ना जाते आड़े तै? जाओ। इसे लिकड़ जावांगे, थाम तो देखण तरसोगी। ओ श्रवण जिसी औलाद, जाओ, आपके माता पिता आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या जमाना था, खूबसूरत जहां से अपना आशियाना था। तेरे जाने के बाद कितने गम मिले मुझको। बढ़िया ना? किधर है? दुकान पे गए थे? सही है, तीन चार कट्ठे लिया और। ये क्यों मुंह लटकाया है बे? सारा दिन खराब करेंगे। बाबू, के बात होगी? नू क्यों रोण लाग रहे हो? बेटी, थम आजाद होगी। आजाद होगी? थमने कोई रोकणिया टोकणिया कोनी, जिस तरह रहो, रह सको हो। क्यों? इसी के बात होगी बाबू, बता तो दो। हाँ, थम अपनी मन की चलाओ, खुश रहो, जियो अपनी जिंदगी। बुढ़िया, किमे बात बताओगे के ना बताओ, के नू आंसू बहाए जाएगी मगरमच्छ के। बोलेगी, के बात होगी? इन्ने बातां का कारण था यो, जो यो ओट काम हो गया। बाबू, या खोपड़ी ना घुमा मेरे तै, बात बता क्या हो रही है? बता दूं? बताओ। दोनों छोरयां ने जहर पी लिया और उड़े डोलां मरे पड़े हैं। के दिक्कत होगी? थारे के दुख होया? थम तो नुए चाहो थे, अर नू भी उनकी इज्जत कोनी थी थारे आगे। कदे माँ पै हाथ ठा दिया, कदे छोरयां पै ठा दिया। थमने तो मतलब ही कोनी था किसे तै, फिर थम दुख किस बात का मानो हो? बाबू, म्हारे तै बहुत बड़ी गलती हो गई। हमने छो-छो में बहुत कुछ कह दिया, वो असली में जहर खा गए। मैं तो सोची मजाक करे। इन बातां में किमे कोनी। बाबू। नू कहा करे, सांप लिकड़ जा और पैड़ पिट्टी जाओ, देर होगी घणी है। ना बाबू, कित सै वो? हमने दिखा दो एक बारी, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी। ना बेटी, थारे ती तो मौका मिला है चौधर चलाण का, जो मर्जी आओ वो करो ही। ना बाबू, इसी चौधर हमने ना चाहिए जिसमें म्हारे आदमी ए ना हो। म्हारे तै बहुत बड़ी गलती हो आए। बाबू, नू कह दे मजाक एक बात बता दो मन्ने, कोई मजाक कोनी। किसे नै आदमी मानो थी थम इस घर में? वो तो बेचारे घुट रहे थे, ठीक पैंडा छुटा गए। हम तो नू कहां भगवान, हमने भी ठा ले, म्हारा भी पैंडा छुट जा तै। ना बाबू, ये थारे दोनों के अलावा म्हारा है कौन? एक बार धोरै ले चलो, हम थारे पैर पकड़ें हैं। देख लो, चलो। बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। तन्नै हर सितम जो मेरे पै, कुछ सोच के करया सै। कुदरत नै सिला उसका आखिर तेरे तै दिया सै। श्याणा, खड़े हो ले रे। सुनो। बोलता क्यों ना मेरे तै? आँख खोलो ने, के हो गया थारे? बोल लो ने, मैं अपनी सारी गलती मानूंगी और जिस तरह आप कहोगे ना, मैं न्यूए करूंगी। हाँ। बाबू, और कहो ने इसने, यो बोल रहा है। बेटी, यो काम पहला ही कर देंदी, क्यां नै अपने दिन देखणा पड़ता। बाबू, इनतै एक बै नू कह दे, ये उठ जावेंगे। हम थारी बढ़िया तरियां इज्जत करेंगे और माँ नै माँ समझेंगे। सुणो के, नू क्यों करे तमने? कौन औलाद इसी हो है जिनके माँ बाप दुखी और वो किम्मे नहीं कर सकते, ये काम करेंगे अब मजबूरी में। ना श्याणा, तू मन्नै छोड़ के नहीं जा सकता। मेरे आँखें पट्टी बंध रही थी, मैं सोचूं सारे घर के मेरे कहे में होंगे, और जिस तरह मैं उन्हें चले गया ना, मैं काम करूँ, या मेरी गलत सोच थी। देख श्याणा, देख, तू मेरे तै दूर नहीं जा सकता, पहला बताऊँ मैं तन्नै, खड़ा हो ले ना। सुणो के, खड़े हो लो ने। नैना। बेबे। बेटी, आगे तै इसी गलती तो नहीं करोगी तम? श्याणा, बाबू, एक बात बता, ये गलती करांगे के कुछ रह कोनी अब। एक बार भगवान सुन ले थारी। इब तो सब कुछ खत्म हो गया। सेवा पाणी करोगे ना ढंग से? हाँ बाबू। छोरियां दुखी तो नहीं करोगे? ना बाबू। पक्का? हैं? आप ठीक सो? मैं तो ठीक सूं। जे या कहाणी सचलियत में बन जांदी, फिर के बीतदा थारे पे? अरे बूढ़ा बूढ़ी के मांगे थारे पे? दो रोटी, दो प्यार के बोल, और के चाहिए इननै? आगे हम अच्छी तरह रहांगे, बस हमने एक बार माफ कर दो और जिंदगी में भी ऐसा काम करने की ना सोचियो। ना, फिर मारेगी तू माँ के? ना बेटी, बात सुन लो तमी। जब थमने हम नहीं सुहांदे ना, तो हम उड़ै प्लाट में रह लेंगे। ना बाबू। ना बाबू, हम चाहो हमारी औलाद खुश रहनी चाहिए। आप आड़े रहो, हम आपकी सेवा करांगे बेटी बनके, बहू बनके नहीं। और श्याणा, मैं तेरे पैर पकड़ूं हूँ, मन्नै भगवान तै कुछ कोनी चाहिए, तू वापस आ गया ना मेरे धोरै, बस वो ही बहुत सै। जै इब कै ये हरकत होगी ना, तो यो काम असलियत में भी हो सकै है। ना, पागल हो रहे हैं। आज घर चलेंगे। ये भी तो सच्ची बता दे। ना, हम अच्छी तरह रहांगे, बस एक बार माफ कर दो। बेटा। कर दी माफ। रो ना। चल। राम राम जी सारां नै। तो वीडियो तो हमी नै देख ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है कि बोले, ए मानव शुभ कर्म करे जा, कर्म करे का फल मिल जा, बोले आज नहीं तो कल मिल जा। तो भाई हमेशा इंसान नै अच्छे कर्म करने चाहिए, गलत करोगे तो हमेशा थारा साथ भी गलत होगा। देखो, माँ बाप सच में भगवान का रूप हो हैं। वो जो थम मंदिरां में टोहो हो ना, अर भाई गुरुद्वारा में, हरिद्वार, किते किते जा जाके भगवान की तलाश करो हो, नू ना मिलै। ये हैं असली भगवान, इनकी सेवा करो थमी। इनकी अगर थमी सेवा करोगे तो थमी नै सारे तीर्थां का पुण्य आड़े मिल जाएगा। कई बार देख्या आप, केपी, कई बार के देख्या आपने, उन वहाँ गुरुद्वारा में चले जाएंगे, कोई झाड़ू काढ़ेगा, कोई किम्मे करेगा, और माँ बाप तरसण लाग रे दवाइयां खातर भी। बिल्कुल सही कहण लाग रहे हैं हनुमान जी। और मन्नै इस संसार में भाई घणी जगह देख्या भी है, कई औरत बांझ रह जा हैं। क्यों रह हैं, उनका घणे का कारण 100 में तै 90% यो है कि वह अपने सासू ससुरा की या मात पिता की सेवा नहीं कर पांदी। अरे जिब थम किसे के बेटे नहीं अच्छे बन सकदे या बेटी अच्छी नहीं बन सकदी, तो भगवान थमी नै औलाद कित तै देगा रे? माँ कित तै बणावैगा? कित तै माँ का सुख प्राप्त कर सको थमी? तो भाई इनकी सेवा करो, इननै दो प्यार के बोल दोगे ना, ये थामी नै झोली भर भर के आशीष देंगे और थारा परिवार हंसी खुशी चालैगा। बिल्कुल, बाकी कर्म ए गैल चालै हैं, जिसा बोवांगे उसा काटांगे। Our new कह्या करै, दान, पुण्य, धर्म, सेवा, यो कर दो और किसे चीज की जरूरत नहीं। बिल्कुल। स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।